जय जोहार देखइया जम्मो संगवारी मन ला दीपक बावनकर के नमस्कार। संगवारी हो, आज हमर सेगमेंट जोहार सितारा मा जेन सितारा बने हे, तेन हे गायकी मा दखल रखइया रोशनी त्रिपाठी जी। रोशनी जी, आपके बहुत बहुत स्वागत हे हमर स्टूडियो मा। बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। आपसे गोठ बात करथन। सबसे पहली ये बताओ आप, कब ले गायकी करत हो आप? गायकी मैं बचपन से करत हूँ। जब मैं पढ़त लिखत रहेंव, छोटे रहे हूँ, वो टाइम से मैं गायकी करत हूँ। स्कूल कॉलेज में गात रहे हूँ तो सब झन मोर बहुत पसंद करे। जैसे स्कूल में गाना गाए जाऊँ तो सब कहे, "वाह, बहुत बढ़िया गात हो।" सातवीं क्लास में जब गेंव, तब मोर पता चलिस कि हाँ, थोड़ा बहुत गायकी आथे, गाना गा सकत हूँ। फिर वैसने स्कूल के कंपटीशन होए धरिस, स्कूल में कंपटीशन में भाग लेवों, तो भाग ले के बाद सब सर मन के, मैडम मन के बहुत रिस्पॉन्स मिला मोला। और यहाँ खास करके स्टूडेंट मन के, जेन मोर सहेली रहय, संगवारी, आसपास के पड़ोस मन के, तो ओमा सब कहा दिन, तो मैं ह फिर गायकी में धीरे धीरे रुचि ले धर लेंव। तो ये गायकी बर आप कहूँचो विधिवत प्रशिक्षण ले हो, कहूँचो शिक्षा विक्षा ग्रहण करे हो का? बिल्कुल प्रशिक्षण नहीं ले हों, यही माता रानी सरस्वती कृपा है कि प्रशिक्षण कहीं से नहीं ले हों। एला बोलथे गॉड गिफ्टेड सिंगिंग बोलथे, वही गॉड गिफ्टेड सिंगिंग ही करत हों मैं, जब अभी तक से जिन करत हों। और मोर गुरु कहो कि कुछ भी कहो, मोर माँ है। मोर माँ हा बचपन में जब रामायण मंडली होथे, वो गाँव गाँव नहीं करथे महिला मंडली वाले, हाँ, हाँ, हाँ। तो इसने महिला मंडली में जाए मोर माँ हा भजन वजन करे के लिए, तो हमन ला लेके जाए संग में, चलो भजन गाना। तो जब वो भजन वजन गाए ना, तो हमन ओखर संग गान, वो इतना अच्छा सिंगर है हमर माँ हा कि ओखरे संग संग में हमन हा गाय ल धर लेन। अच्छा, माँ के मतलब, बिल्कुल, माँ के प्रेरणा से। जी, जी, जी। चल ठीक, गोठ बात तो सरलगा चलत रही। जी, जी। अभी आप कौन से गाना सुनाहू एक ठन? आप ही मन बताओ, छत्तीसगढ़ी सुनाओ कि हिंदी? छत्तीसगढ़ी सुना दो एक ठन हमर दर्शक मन ला। बिल्कुल। एक ठन छोटे से छत्तीसगढ़ी कोई गाना हो, तेला आपके आवाज सुना। चलो ठीक है, एक छत्तीसगढ़ी गाना से मैं स्टार्ट करत हूँ। हमर पारंपरिक गीत मोर बहुत अच्छा लगथे वो सॉन्ग है। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। वाह, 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 बहुत सुघर आवाज है आपके। धन्यवाद, धन्यवाद। रोशनी जी, ये बताओ कि जैसे कोई ला गायक बनना है, गायिका बनना है, जी। त का का जिनिस ओला करना पड़ही, का खान पान में ध्यान रखे ल पड़ही, कि रियाज करे ल पड़ही, मतलब का चीज के ध्यान रखना चाहिए एक अच्छा गायक ला? अब आप मन तो, मैं तो ऐसे आप ला पहले बताया, कोई मतलब सीखे तो नहीं हों गॉड गिफ्टेड, लेकिन मोला अपन छत्तीसगढ़ के जनता मन से अपन अतका प्रोत्साहन और प्यार मिले हे कि अब वो माता रानी के कृपा से गात हूँ, लेकिन गायकी के लिए मैं खुद ही कुछ परहेज नहीं करूँ। सबसे पहली बात तो, हाँ, लेकिन ये है, जिन गाथे स्टार्टिंग में लगथे, लेकिन मैं अपन तरफ से कोई परहेज नहीं करे हूँ आज तक से। जोन भी दिल करथे वो खात हूँ, पीत हूँ, मस्त गात हूँ। आज तक ऐसे कोई प्रॉब्लम नहीं मतलब कुल मिला के सरस्वती माँ के पूरा मतलब बिल्कुल ओखरे कृपा है, बस माता रानी के। कई झन कहिथे ना कि ये परहेज करना चाहिए, ये नहीं खाना चाहिए, वो नहीं करना चाहिए, लेकिन मैं सब चीज खात हूँ, पीत हूँ, बिल्कुल बिंदास गात हूँ मैं। गायकी ला लेके आप छत्तीसगढ़ ले बाहर भी गए हो, कहाँ कहाँ आप मन प्रोग्राम दे हो, और कोई ऐसे बड़े अचीवमेंट है का कि जहाँ आप ला छत्तीसगढ़ी गाना गाए में गर्व महसूस होइस होही? बिल्कुल, ऐसे बहुत सारे, देख, स्टार्टिंग तो आप ला बताया कि भजन से करे हूँ, है ना। भजन के बाद तो ऐसे गाँव गाँव में ऐसे रिसोर्स बहुत बड़े जगह, जैसे आप मन बोलत हो, तो अदर स्टेट के बात करो तो जैसे अपना महाराष्ट्र हो गए, उड़ीसा हो गए, गुजरात है, यहाँ तक कि मैं हैदराबाद भी शो में गए हूँ। अरे। तो ऐसे बहुत सारा जगह शो करता हूँ, लेकिन वो है मोर इवेंट लाइन में, जैसे फिल्मी सॉन्ग है, ये है, एक है। लेकिन अब छत्तीसगढ़ी के लिए मैं ह कुछ करना चाहत हूँ, काबर कि हम छत्तीसगढ़ के बेटी हन, तो छत्तीसगढ़ के लिए कुछ नहीं करबो तो फिर का मतलब है। तो अब मैं बिल्कुल प्रयास में हूँ कि बिल्कुल अब छत्तीसगढ़ी लाइन में आ जाऊँ, अपन छत्तीसगढ़ के लिए कुछ ना कुछ करूँ। आप ला सबसे अच्छा मतलब कौन से गाना, भजन अच्छा लगथे, लोकगीत अच्छा लगथे कि हिंदी गाना अच्छा लगथे, का अच्छा लगथे? पहली जब मैं गाना स्टार्टिंग करत, मोला भजन ही सबसे प्यारा लगे। मैं फिल्मी गाना ला सुनबे नहीं करत रहे हूँ कि का है फिल्मी गाना, पता नहीं क्या है। मतलब मैं सोचे भी नहीं रहे हूँ मैं कभी ज़िंदगी में फिल्मी गाना गाऊँ। लेकिन सब झन बोले लगिन कि आपकी आवाज़ बहुत अच्छा है, आप फिल्मी सॉन्ग भी ट्राई करो, फिल्मी गाना भी गाओ। तो मैं धीरे से फिर फिल्मी गाना गाए चालू करे हूँ। फिर अब धीरे धीरे सब झन ला देखता हूँ कि छत्तीसगढ़ी में बहुत अच्छा है, तो छत्तीसगढ़ी में भी रुचि लेता हूँ। तो वही जस गीत हो गए, अपन फिल्मी सॉन्ग हो गए, यही मन में सब रुचि लेवत जात हूँ। अभी ऐसे कौन कौन से फिल्म है जेमा आप मन के स्वर होही, जेमा आवाज होही? अभी फिल्मी में तो कइसे स्वर नहीं है, एल्बम वगैरह में गाए हूँ। अच्छा। अब फिल्मी सॉन्ग के है मतलब बॉलीवुड सॉन्ग के। अच्छा, हाँ। बॉलीवुड सॉन्ग में सिंगिंग करता हूँ मैं अभी। अच्छा, अच्छा। जेन भी है। और अपन दर्शक मन ला बिल्कुल बॉलीवुड सॉन्ग भी सुनाहूँ मैं अपन। अभी तो गोठ बात शुरू होए, धीरे धीरे बाढ़ी त अउ गाना अपन जी, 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 जी। त अभी अब गाना के बात निकल गए त एक ठन बने सन हिंदी गाना ला सुना देव। अच्छा, चलो, बिल्कुल, आप मन ला हिंदी गाना भी सुनाहूँ। ओमा तो मैं गाथों हिंदी गाना। हाँ, हिंदी गाना। तो मैं बिल्कुल प्रयास करत हूँ। मोर एकदम मस्त फेवरेट गाना है वहाँ। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली है, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। वाह, वाह, वाह। Thank you. Hindi गाना भी इतना बढ़िया गाथो आप। Thank you, thank you. अउ एक ठन बात बोलना चाहता हूँ मैं कि आप जितना अच्छा आपके आवाज है, उतना आप सुंदर घलो हो। का कभू ऐसे होइस हे कि फिल्म विल्म में ऐसे ट्राई व्राई करे के कोशिश? मोला आप मन जैसे बात बोलथो ना, वैसे मोला हर झन बोलथे बात कि आप मन थोड़ा फिल्म में ट्राई करो, हाँ। सीरियल में आओ, कहीं भी आओ, लेकिन मैं अभी कोशिश नहीं करे हूँ। हालांकि मोला एक्टिंग में भी थोड़ा बहुत रुचि होथे, हाँ। बट अभी मैं ट्राई नहीं करे हूँ। लेकिन मोर वो भी सपना है कि मैं एक्टिंग भी करूँ। हाँ, आए हैं। लेकिन सब ला एक साथ करना नहीं चाहिए किथे। ये भी बात है। ठीक कहा तो आप। अब थोड़ा बातचीत में आगे बढ़ाथन। जी, जी, जी। ये बताओ आपके, आजकल के जैसे गाना आथे, छत्तीसगढ़ी भी ले सकथन, हिंदी भी ले सकथन, जैसे जो गाना जैसे खटिया मा ना कुंडी लगा, जी, ये सब गाना ला, का लगथे आप ला कि ये सब ह छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला आगे बढ़ाही कि पीछे रख दिही? नहीं, आप मन के बोलना बिल्कुल सही है कि ये जिन गाना आजकल वल्गैरिटी बहुत है गाना मन में, लेकिन अब आजकल के पब्लिक के रिस्पॉन्स ला भी देखे लगथे। हालांकि हमर पारंपरिक गाना के एक बातें अलग है, ओहर अलग है हमर संस्कृति ला आगे बढ़ाए के लिए। जेन पहली गाना होए, चाहे वो फिल्मी गाना बोल लो, चाहे अभी छत्तीसगढ़ी बोल लो, तो वो पारंपरिक चीज झलके। लेकिन आजकल के वही भोजपुरी टच आ जाथे या वल्गैरिटी आ जाथे। अब फिल्मी सॉन्ग बॉलीवुड में जाओ, खाली वहाँ भी आइटम सॉन्ग, छत्तीसगढ़ में भी आइटम सॉन्ग, बिना आइटम सॉन्ग के कोई चीज हिट नहीं होए। तो अब कैसे करना है, अब पब्लिक ला देख के भी इंसान ला काम करे लगथे, और कुछ नहीं है। कौन से सिंगर है आपके आइडल, जेला आप मानत हो? मोर आइडल सिंगर है लता जी, लता मंगेशकर, बॉलीवुड में बोलोगे तो। और मोर फेवरेट सिंगर है, वो मैं है श्रेया घोषाल, और यहाँ तो अलका चंद्राकर जी बहुत फेवरेट सिंगर तो है। अलका चंद्राकर के कोनो गीत याद है का आप ला? अलका चंद्राकर। गावत हो? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। एक आध ठन अलका चंद्राकर जी के गीत ला आपके स्वर में सुना देते। बिल्कुल, बिल्कुल। अलका चंद्राकर जी के एक सॉन्ग है, कौन सा सॉन्ग है? बहुत सारा सॉन्ग है ओकर तो। कोई भी एक। लेकिन मोर फेवरेट सुनात हूँ मैं। काने मा बाली ओ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल, ये ले जादा मया झन करबे, हो जाही जी के काल, हो जाही जी के काल, ये ले। नीला दुपट्टा कुर्ती के रंग लाल, कुर्ती के रंग लाल, ये ले जादा मया झन करबे, हो जाही जी के काल, हो जाही जी के काल, ये ले। वाह, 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 बहुत बढ़िया। ये है, लेकिन अब मोला मतलब पता है कि मैं गाना थोड़ा टूटा फूटा गाया हूँ, अच्छा से याद नहीं है, लेकिन बहुत पसंद के सिंगर है मोर वो। छत्तीसगढ़ में सबसे नंबर 1 सिंगर वो है मोर हिसाब से, और दूसरा नंबर के सिंगर वो अनुपमा मिश्रा जी, मोर फेवरेट सिंगर। आप दोनों महिला के नाम लेथो, आप महिला हो कहिके ऐसे कहात हो का? नहीं, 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 महिला, बिल्कुल महिला सशक्तिकरण जरूरी है। अउ भी गायक मन हे, शेख अमीन हे और अनुराग हे। नहीं, नहीं, वो मन भी बहुत अच्छा सिंगर है, लेकिन मोला का है ना, महिला सशक्तिकरण, महिला ला सशक्त करना ज़्यादा जरूरी है। और मोर फेवरेट सिंगर के अनुसार बताऊँ, हालांकि शेख अमीन भैया है, अनुराग जी है, अपन, क्या नाम है, सुनील सोनी जी है, बहुत बढ़िया आर्टिस्ट है। मैं सबकी रिस्पेक्ट करता हूँ, सबके आदर करता हूँ। गायकी के अलावा अउ का में इंटरेस्ट है आपके? गायकी के अलावा बस मोला गायकी में ही ज़्यादा इंटरेस्ट है। मोला यहीं पर ही मतलब आगे बढ़ना है। ओकर बाद तो इंटरेस्ट इंसान के खत्म नहीं है, बहुत सारा इच्छा है। घर वर में भी खाना वाना बनाना है, आप दिन भर और रात में गाना तो गात हो। अच्छा सुनो, खाना बनाना, स्विमिंग करना, हाँ। तैरना मोला बहुत पसंद है पानी में। मोला कहीं पानी वानी मिल जाए ना, तो ऐसा लगता है मैं बहुत तैरों जाके। कहीं पानी मोर कमजोरी है। और खाना बनाना भी बहुत अच्छा लगथे, शॉपिंग करना बहुत पसंद है। अब बताओ, इंटरेस्ट इंसान के बहुत सारा है। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, छत्तीसगढ़ी के गीत संगीत, कला संस्कृति अउ बॉलीवुड के कला संस्कृति, गीत संगीत में का फर्क देखथो आप? का अच्छा लगथे? कौन से बने होही ऐसे लगथे? देख, अपन संस्कृति, अपन कला हर इंसान ला बहुत पसंद है, हर राज्य में। हम अपन छत्तीसगढ़ राज्य के कला संस्कृति ला अतका पसंद करथन कि हम दूसर राज्य के हमला समझ नहीं आय। हम बचपन से खेले खाए ही हैं, बड़े हैं, तो हमला अपन राज्य के ही संस्कृति, बोली, भाखा, गाना सब अच्छा लगथे हमला यहाँ के। तो बॉलीवुड के साथ अंतर, वो अपन जगह स्थान है, बहुत अच्छा है, और ये हमर जेन संस्कृति है वो अपन जगह में ग्रेट है, महान है। चाहे गायक हो, चाहे अभिनेता हो, अभिनेत्री हो, चाहे कैरेक्टर आर्टिस्ट हो, चाहे कला जगत में काम करने वाला कोई भी व्यक्ति हो, जब ओकर उम्र हो जाथे, वो कुछ करे के लायक नहीं रहे, त ओला देखइया कोनो नहीं रहे। ऐसे ज़्यादातर कलाकार मन संग होथे। त ऐसे ना होए, एकर बर का उदिम बढ़ाना चाहिए, का करना चाहिए, आपके का व्यक्तिगत विचार है? बिल्कुल, आप मन इतना एकदम कटु सत्य वाली बात क्वेश्चन करे हो। इस चीज़ के लिए मैं भी बहुत ज़्यादा सोचता हूँ कि आदमी जब कुछ, कलाकार मन की ज़िंदगी कैसे होथे, बिल्कुल मेरा नाम जोकर टाइप की पिक्चर देखे हो आप मन ह। जोकर की ज़िंदगी ओकर अंदर में कतको भी दुख रहा है, लेकिन बाहर ओला हंसा के, हंस के अपन दुख कतको भी रहा है, लेकिन बाहर पब्लिक ओला हंसाए लगथे। तो वही टाइप की ज़िंदगी भर वो ह कलाकारी करके दुनिया ल हंसाथे, दुनिया ल एंटरटेनमेंट करथे। लेकिन जब ओकर वक्त आथे, तो मैं कई झन यहाँ आर्टिस्ट ला देखे हूँ, जेकर स्थिति इतना दयनीय रहिस हे। मैं सब झन अपन जेन सरकार है, सरकार के साथ साथ जेन हमर कलाकार है, वो ऐसा चीज़ बनाना चाहता हूँ ओकर मन के लिए, कलाकार मन बर। मोर खुद भावी इच्छा है, एकदम हार्दिक इच्छा है कि मैं आगे चल के ऐसे चीज़ बनाऊँ कि पूरा कलाकार मन के मैं खुद मदद कर सकूँ, ऐसे कोई संगठन बनाऊँ। और मोर सरकार से भी यही विनती है कि ऐसा मन बर, आर्टिस्ट मन बर बिल्कुल ध्यान दें। बहुत बढ़िया सोच है आपके। जी, एकर बर प्रयास व्यास करना शुरू करे हो कि नहीं करे हो आप? बिल्कुल, मैं कई झन के, ऐसा बोलना नहीं चाहिए कि हम सहयोग करे हन, हम कौन सा तुच्छ इंसान हन, कोकरो सहयोग नहीं कर सकन। लेकिन बिल्कुल मैं ऐसे सहयोग, जहाँ भी ऐसे मोला दिखथे कि सहयोग की जरूरत है, मैं वहाँ पर बिल्कुल बढ़ चढ़ के भाग लेता हूँ और मैं इसे करे हूँ। यहाँ पर कोई आर्टिस्ट रहिस हे, एक दुखिया बाई है, एक और एक दो नाम अब तो नहीं रह गए, बहुत अच्छा अच्छा आर्टिस्ट रहिस हे। इखर मन के जेन हो सकिस हे मोर से, मैं बिल्कुल सहयोग करे के कोशिश करे हूँ। और अपन आर्टिस्ट मन ला तो मैं बिल्कुल बोलता हूँ कि आप मन ह ये चीज़ पर बिल्कुल ध्यान दो। और कलाकार के सम्मान तो बहुत जरूरी है। कलाकार कुछ चीज़ के भूखा नहीं रहे, सम्मान के रहिथे, तो सम्मान भी दो। एक समय में आप मन ओखर द्वारा हर चीज़ करे हो, तो ओखर सम्मान जरूरी है, ओखर देख रेख भी करो। ये मोर बिल्कुल हार्दिक इच्छा है। आप मन बहुत सही क्वेश्चन करे हो। आप लगातार अभी प्रोग्राम देबर जात हो, त ज़्यादातर कौन से गाना के फरमाइश आथे? अउ जेन गाना फरमाइश आथे, तेन गाना ला गा के बताओ। आप मन, मतलब छत्तीसगढ़ी में बोलत हो कि हिंदी में, कौन से? कोई भी, जैसे हिंदी के हो चाहे छत्तीसगढ़ी के हो। छत्तीसगढ़ी हो ज़्यादा अच्छा है। छत्तीसगढ़ी में बहुत सारा गाना मन के डिमांड आथे, जाथों त हिंदी के भी आप ला दोनों सॉन्ग के सुनात हूँ। जैसे जाहूँ तो पब्लिक मन के आही, मैडम वो वाला गाना सुनाओ, क्या, एक सॉन्ग है छम छम। छम छम बोले पाँव के पैरी, खन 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 खन, खन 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 के कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया मा सजना, मया हे मोला हाँ, ये तोर संग ना। ये डिमांड आता है तो बिल्कुल गा के सुनाती हूँ। और हिंदी के? और हिंदी में तो ऐसे बहुत सारे सॉन्ग हैं, लेकिन एक सॉन्ग की बहुत डिमांड आती है। ऐसे लहरा के तू रूबरू आ गए, ऐसे लहरा के तू रूबरू आ गए, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, चोट दिल में वो खाई, मज़ा आ गया। मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर, तूने पहली नज़र जब नज़र से मिलाई, मज़ा आ गया। वाह, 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 बहुत बढ़िया। मोला ऐसे लगा था टीवी देखा था। सब झन बोलथे, एक बार ये गाना मैं जब गाया हूँ तो बोलथे, आप बिल्कुल मुंह हिला रहे हो, आप मन मुंह हिलात हो, बिल्कुल गात नहीं हो। हालांकि बिना साउंड के गात हूँ मैं, म्यूजिक के, लेकिन मोला भी बहुत मजा आथे ये सब सॉन्ग गाए में। ये सब पब्लिक की डिमांड आथे सर। आप ला गाना गात, गायकी करत तो मोर ख्याल से काफी साल हो गए होही। जी। वो समय के अउ आज के समय में का परिवर्तन देखे हो आप गायकी के क्षेत्र में? स्टूडियो, जो भी इंस्ट्रूमेंट, का चीज के परिवर्तन आए हे? बहुत सारा चीज परिवर्तन है। ये भी मतलब म्यूजिक लाइन में इतना सारा परिवर्तन देखे हूँ, तब तो मोर छत्तीसगढ़ी गाना गाए के उत्सुकता बढ़त हे। अच्छा। पहली आज से जब मैं 10-15 साल, 12 साल पहले जब गाना मन ला सुनों छत्तीसगढ़ी, कोई कुछ भी गात हे, मार्केट में चलत हे अनाप शनाप गाना, अउ ना म्यूजिक के ठिकाना है, ना वॉइस के ठिकाना है, कुछ के ठिकाना नहीं रहा है, वही मार्केट में निकाल दे। अब बेचारा गांव देहात में सुनत रहे, हमन गांव में पहले जान त हमन सुनन गाना ला। मैं कहें, ये सब गाना है, छत्तीसगढ़ी गाना सुने के मन नहीं लगे। लेकिन अब अतका इम्प्रूवमेंट हो चुके हैं कि अब मोला खुद रुचि होथे कि मैं भी छत्तीसगढ़ी गाना गाऊँ। हर चीज़ में इम्प्रूवमेंट हो चुके हैं, इंस्ट्रूमेंट से लेकर, रिकॉर्डिंग से लेकर, सिंगर मन के क्वालिटी से लेकर, हर चीज़ में इम्प्रूवमेंट होए हे। ओखरे कारण से मोर भी रुचि होथे कि मैं छत्तीसगढ़ी सॉन्ग में आगे बढ़ूँ। गाना ला भी अलग-अलग तरीका से गाया जा सकथे अउ नया ओला रूप दिए जा सकथे गीत ला एक अच्छा संगीत के साथ। त ऐसे कोई गाना हे आपके दिमाग में जेला आप अलग तरीका से गाना चाहत हो? हाँ, अब आजकल वैसने तो अभी सिस्टमे चलत हे, जैसे हमर पुराना पारंपरिक गीत हे छत्तीसगढ़ी मन ला, और कई झन मन किसे मतलब बिल्कुल अलग से मॉडिफाई करके अलग से ही मतलब वो गाना बनाथे। तो अब मैं अभी ट्राई करत हूँ, अभी नहीं करे हूँ, अपन सोचत हूँ कि ऐसे कुछ अपन पारंपरिक सॉन्ग हे, तेन ला अलग से कुछ गाहूँ करके, अलग से म्यूजिक तो एकदम अलग तो नहीं कर सकों, लेकिन वही धुन वही रही, थोड़ा बहुत अंतर करके मैं भी कवर सॉन्ग बनाना चाहत हूँ अपन पारंपरिक सॉन्ग। बढ़िया, बढ़िया। कोई अउ गाना एक ठन सुनना चाहत हन हमन? चलो, अभी तो माता रानी की बिल्कुल नवरात्रि है, हाँ, एक ठन है ना, थोड़ा तो जस गीत टाइप के हो, माता रानी के। जी, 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 जी। तो मैं एक नवरात्रि के लिए एक दो लाइन का भजन आप मन ला सुनात हूँ। स्वागत है। बोलो दुर्गा मैया की जय। माता हे शेरा वाली, माँ शेरा वाली वो, जगदम्बे दुर्गा काली, जगदम्बे काली वो, सुन ले तैं हमरो गोहार, सुन ले तैं हमरो गोहार, ये मोर दाई नैया लगा दे तैं वो पार, ये मोर दाई नैया लगा दे तैं वो पार। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जी। वैसे भी छत्तीसगढ़ में तो हमर जो नवरात्रि के टाइम में अतेक सारा नया नया गाना आथे, एक से एक गाना सुने ला बर मिलथे। बड़े बड़े दुकालू जी हे, अउ एक से एक भजन सम्राट मन हे, दिलीप षडंगी जी हे, ये सब मन गाना गाथे, ते हमन सुने हन बहुत। अउ आपके आवाज में तो अउ बने लगिस हे गीत हा। बिल्कुल, बिल्कुल। आप मन के सबके, मोर छत्तीसगढ़ के सब जनता मन से निवेदन है कि इसने आशीर्वाद बने रहे, तो मैं खुद अपन अब आगे चल के यही चीज़ करना चाहत हूँ कि मैं भी जस निकालूँ, मैं भी सुआ गीत निकालूँ, मोर भी बहुत इच्छा है। बिल्कुल, बिल्कुल। माता रानी चाही अउ हमर मन के शुभकामना है कि आपके जो भी सोच है, ते पूरा हो। बिल्कुल, धन्यवाद, धन्यवाद। एक बताइए, आप बताओ कि ये जो गायकी के क्षेत्र है, एमा आगे का जो है, आने वाला जो युवा पीढ़ी है, अभी जेन जेन लइका मन, जैसे आरू है, अउ बहुत सारा लइका मन आवत है, तेन मन ला का आप संदेश देना चाहत हो, का कहना चाहत हो? बिल्कुल, ओखर मन बर बहुत अच्छा। मैं अभी जेन सुनता हूँ यूट्यूब के माध्यम से या अदर चैनल के माध्यम से, सबके गायकी मन ला, जेन आने वाला जनरेशन है, ओमन ला मैं यही संदेश देना चाहता हूँ कि अपन जेन मिट्टी की खुशबू है, अपन जेन मिट्टी के संगीत है, उससे से बिल्कुल जुड़ के रहे रहो, और आगे चल के वही मन हमर भविष्य है, और वही मन हमर देश के नाम रोशन करही। बिल्कुल। अच्छा, अउ जैसे अभी एक रानू मंडल ला नाम सुने हो आप? वो जी, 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 जी। ट्रेन में गात रहिस गाना, ते आज बॉलीवुड पहुंच गए हे। सलमान खान ओला 6 लाख के फ्लैट व्लैट गिफ्ट करे शायद। जी। त ऐसे सिंगर मन के बारे में का विचार है आपके? नहीं, ये आप मन, ये भी मोर एकदम दिल के वाले क्वेश्चन ला कर देव, जेन बोलत हो तेन। रानू मंडल अपन जगह बहुत सही है, गात है। अउ ऐसे बहुत सारे रानू मंडल है, अउ ऐसे बहुत सारे अउ कलाकार है, फीमेल नहीं, मेल भी बहुत। इस समय जब जात हूँ कहीं भी, जैसे शोज करे बर जात हूँ ट्रेन में, फ्लाइट से, तो मैं देखता हूँ बाहर में कई झन इतना अच्छा अच्छा सिंगर रहिथे कि रानू मंडल तो बहुत अच्छा सिंगिंग करे छे, ठीक है, लेकिन ओखर से अउ कई झन सिंगर है, तो वो मन ला कौन कौन ला आगे बढ़ावे। लेकिन एला मैं ऐसे समझता हूँ, वो गाय है, ठीक है, मिल गए, ओखर एक किस्मत रहिस होही, लेकिन जेन वो गवाए गए गाना ना, वो एक पब्लिसिटी स्टंट रहिस हे मोर हिसाब से, बिल्कुल। सही कहा तो आप। जी। गायकी बर आपके माता जी के तो पूरा सहयोग मिलिस हे, उनसे ले आप सीखे हो। बिल्कुल। अउ ओकर बाद काकर काकर सहयोग आप ला मिलिस हे, अउ अभी काकर सहयोग मिलत हे? वो धीरे धीरे जेन बोलथे ना, मोर मम्मी के द्वारा प्रेरणा मिलिस, ओखर बाद फिर मैं धीरे से वही अब भजन कीर्तन में आया। भजन कीर्तन के बाद फिर वॉइस सिंगिंग, फिर रायपुर में धीरे से आया। अपने गोल्डन साहू जी हे और यहाँ के सुंदरानी जी हे, ए मन सब मोर क्षेत्र में गिरिस हे, प्रेरणा मिलिस मोला कि आप मन आओ, बहुत अच्छा आवाज़ है, रायपुर में आपके बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलही करके। तो मैं यहाँ जब आया तो यहाँ बहुत सारे ऐसे ऐसे आर्टिस्ट हैं जिन्होंने बहुत अच्छा अच्छा लेवल पे काम करथे। तो टाइम मोर छत्तीसगढ़ी के उतना नॉलेज नहीं रहिस हे, बुलाए बर तो बुलाए नहीं मन हा। तो बस वही सब आर्टिस्ट मन साथ मिलके मैं प्रोग्राम शुरू कर देंव और आज भगवान के कृपा से मुकाम पे हूँ मैं। आज जैसे भी आप ला रिस्पॉन्स मिलत हे अउ जितना भी लोग बाग के ताली हो और वाहवाही मिलत हे, तेकर से आप संतुष्ट हो कि अउ का चाहत हो आप? देख, कलाकार कभू संतुष्ट नहीं हो, वही ताली है और वही सीटी है, ओखर से ही हमन ला एक और प्रेरणा मिलथे कि हमन अउ कुछ करन, अउ कुछ करन। और कलाकार कभी मतलब मरे नहीं बोलथे, मतलब मरते दम तक से वही चाहबोन हमर रिस्पॉन्स। हर कलाकार के यही इच्छा रहिथे, चाहे वो कतको, ओखर अंदर के जेन तमन्ना रहिथे ना, वो नहीं मरे कभी भी। तो हमर तो बिल्कुल अंतिम तक से हमर यही इच्छा रही कि हमला कलाकार के वही ताली मिले, वही सम्मान मिले, वही सीटी मिले। कोई बढ़िया सन छत्तीसगढ़ी गाना पुराना होही, जेन याद होही, तेला सुना दो आप एक ठन। बिल्कुल, चलो, एक छत्तीसगढ़ी पुराना गाना है। मोर बहन साथ गाथौं मिल के, अभी वो नहीं है, वो भी कभी कभी शौक से गाथे छत्तीसगढ़ी गाना तो, पर एक गाना है। उड़ती चिरैया ला गोली माटी परे, हो, हो, हो। उड़ती चिरैया ला गोली माटी परे, ये गोली माटी परा, आगी लगा के तन मा पानी छींचे, तन मा पानी छींचे राम, आगी लगा के तन मा पानी छींचे। जिल्लो के दाना हा चटक गे रे, हो, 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 हो। जिल्लो के दाना हा चटक गे रे, ये चटक गे राम, मन ला मिला के तैं मटक दिए, तैं मटक दिए राम, मन ला मिला के तैं मटक दिए। वाह, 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 बहुत अच्छा। Thank you. पुराना गाना, छत्तीसगढ़ी गाना बहुत अच्छा गाए हो आप। जी, जी। और वाकई में आपकी आवाज़ बहुत अच्छा है। बहुत बहुत धन्यवाद। बस यही प्यार, यही आशीर्वाद आप मन के मिलत रहे और मोला भी बहुत रुचि होथे छत्तीसगढ़ी गाना क्रेज देखते हुए, तो मैं बिल्कुल करना चाहत हूँ। बिल्कुल होही। आपसे निवेदन है, हमर जो जय जोहार वेब टीवी है, तेकर दर्शक मन बर आप कुछ संदेश, कुछ बोलो आप। जय जोहार चैनल वाले मन ला बहुत बहुत दिल से धन्यवाद है, जिन कलाकार मन ला ऐसे ला के, ऐसे मंच दे करके, ऐसे इंटरव्यू लेके ओला प्रसार प्रचार करत है। ये बहुत बड़े कोशिश है, बहुत बड़े प्रयास है और एकर मन के दिल से, हमर पूरा कलाकार तरफ से और मोर तरफ से दिल से एकदम धन्यवाद है आप मन ला बिल्कुल कि आप मन इसी तरह से प्रयास करते रहो। बहुत बहुत धन्यवाद। त संगवारी हो, ये रहिस हे रोशनी त्रिपाठी जी, बने सिंगर है, आप मन सुने भी होहू इंकर आवाज, अतेक सुंदर आवाज और खुद भी अतेक सुंदर के ओकर तारीफ करना, मैं समझता हूँ, आईना दिखाने वाला बात हो जी। त संगवारी हो, आज के जोहार सितारा में अतनाच। आघू अउ हमन हा अपन अंक में नया नया कलाकार अउ गायक मन ला लाबो अउ ओकर मन से गोठ बात करबो। तब तक इजाजत दो। जय जोहार।